अस्सलाम वालेकुम एवरीवन। उम्मीद कयां थो तव्हां सभु खैरियत सां हूंदा। जीअं त असांजो कंप्यूटर जो ओवरव्यू करण वारा आहियूं ऐं असां सिंधी CS यूट्यूब चैनल जो आगाज़ करे छॾियो आहे, त दोस्तनि खे गुज़ारिश थी कजे त चैनल खे सब्सक्राइब ऐं लाइक ऐं बेल आइकन खे दबाइण न भुलिजनि। त कंप्यूटर आहे छा? कंप्यूटर अॼु जे दौर में हिकु मालामाल डिवाइस आहे जेके मुख़्तलिफ़ शोबनि में इस्तेमालु कई पई वञे ऐं मुख़्तलिफ़ ज़िमेदारियूं सरअंजाम ॾिए थो। कंप्यूटर उहा दुनिया जी वाहिद डिवाइस आहे जेका हर इंसान जी ज़रूरत बणिजी वई आहे। जीअं त हे कुझु इंस्ट्रक्शन आहिनि जेके असां हिकिड़ी कंप्यूटर जी ऐप बाबति ऐप मां हासिलु कया आहिनि। अचो त इन्हनि खे ॾिसूं त कंप्यूटर बाबति फंक्शनैलिटीज़ असांजूं कहिड़ियूं आहिनि। कंप्यूटर असांजी डेटा खे ॾिसे थो ऐं उनखे स्टोर करे थो ऐं उनखे सही नमूने सां असांखां मालूमात वठी असांखे रिक्वायर्ड मेमरीअ मुताबिक़ प्रोसेस करे असांजी ॾिनल मालूमात तौरु इस्तेमालु करे असांखे आउटपुट रिज़ल्ट फ़राहम करे थो। कंप्यूटर जी डेफिनेशन छा आहे? कंप्यूटर जी डेफिनेशन आहे त कंप्यूटर हिकु इलेक्ट्रॉनिक मशीनरी डिवाइस आहे जेकी असांजे डेटा प्रोसेसिंग करण जे कमु अचे थो, जेको असांजी डेटा प्रोसेसिंग करण जे कमु ॾिए थो। कंप्यूटर असांखां डेटा वठे थो ऐं उनखे स्टोर करे थो। कंप्यूटर प्रोसेस करे असांखे आउटपुट रिज़ल्ट ॾिए थो। जनरेट आउटपुट रिक्वायर्ड फॉर्मेट। कंप्यूटर असांजो आउटपुट असांखे रिक्वायर्ड मालूमात तौरु फ़राहम करे थो। त इहो हुयो कंप्यूटर जो ओवरव्यू। उमेद कयां थो तव्हां दोस्तनि भाइरनि खे पसंदि आयो। असांजे हर हिकु जी ज़रूरत बणिजी वई आहे। अव्हांखे ॿुधाईंदो हलां त कंप्यूटर खे हिकु मैथामेटिशियन बणायो हुयो जंहिंजो नालो चार्ल्स बेबेज हो, जंहिंखे फादर ऑफ कंप्यूटर जो दर्जो हासिलु आहे। उमेद कयां थो तव्हां दोस्तनि भाइरनि खे हीअ वीडियो पसंदि आई हूंदी। अगरि पसंदि आई आहे त असांजे यूट्यूब चैनल सिंधी CS खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न भुलिजंदा। फ़िलहालु असांजा थ्योरीअ ते वीडियोज़ ईंदा, उनखां पोइ असां प्रैक्टिकल वर्क बि कंदासूं। अव्हां दोस्तनि भाइरनि जी सपोर्ट जी ज़रूरत आहे। अगरि अव्हां सपोर्ट कंदा त असां इन खां बहितरीन वीडियो अव्हांजी ख़िदमत में आणे सघूं था। थैंक यू फॉर वॉचिंग। थैंक्स फॉर एवरी